ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म राष्ट्र के युवा मन ले लोकतांत्रिक मूल्य ऊपर विश्वास बनाए राखे के करिन आह्वान। प्रदेश के विशेष पिछड़ा जनजाति के शिक्षित युवा मन ला उंखर योग्यता अनुसार तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के पद म सरकारी नौकरी दे जाही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना मन म तीन झिन लोगन मन के मौत, 20 ले जादा लोगन मन होइस घायल। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्र के युवा मन ले लोकतांत्रिक मूल्य ऊपर विश्वास बनाए राखे के आह्वान करिन हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहिन कि अवइया पीढ़ी ल आपातकाल के दौरान चलाए गे जन आंदोलन ल भूलना नइ चाही। देश म 25 जून 1975 के आपातकाल लगाए गे रिहिस। प्रधानमंत्री ह किहिन कि उही बेरा देश के नागरिक मन के जम्मो अधिकार छीन ले गे रिहिस। श्री मोदी ह किहिन कि आज जिहां भारत अपन स्वतंत्रता के 75वां बछर के उत्सव मनावत हवय, त अइसन बेरा म देशवासी मन ल आपातकाल के ओ भयानक दौर ल कभू नइ भूलना चाही। ओमन किहिन कि पाछू कुछु बछर म अंतरिक्ष के क्षेत्र म देश म कई ठिन बड़का उपलब्धि हासिल करे हवय। एमा ले एक उपलब्धि इन स्पेस नाव के एजेंसी स्थापित करना हवय, जउन भारत के निजी क्षेत्र खातिर नवा-नवा अवसर ल प्रोत्साहित करथे। प्रधानमंत्री ह किहिन कि ओखर मन के ए शुरुआत ह विशेष रूप ले देश के युवा मन ल अपन डहार आकर्षित करे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि भारत के युवा मन स्टार्टअप ले लेके खेल जगत तक मन म नवा-नवा कीर्तिमान बनावत हवय। अभी के बेरा म खेल इंडिया युवा खेल मन म देश के खेलइया मन ह अब्बड़ अकन नवा रिकॉर्ड बनाए हवय। ओमन आगू किहिन कि देश म मानसून ह लगातार आगू बढ़त हवय, जेखर ले लोगन मन ले ओमन जल संरक्षण करे खातिर विशेष प्रयास करे के अपील करिन। संगे संग मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह जम्मो लोगन मन ल कोविड ले बचाव खातिर सबो नियम मन के पालन करे बर घलो किहिस हवय। प्रदेश के विशेष पिछड़ा जनजाति के शिक्षित युवा मन ल उंखर योग्यता अनुसार तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के पद म सरकारी नौकरी दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज जशपुर जिला के बगीचा गांव म भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान ए घोषणा करिन। ओमन बगीचा गांव म पॉलिटेक्निक कॉलेज, स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल खोले जाय के, बैडमिंटन कोर्ट बनाए जाय के अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म 100 ठिन बिस्तर के सुविधा दे के संगे संग आने-आने अब्बड़ अकन घोषणा करिन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह कुनकुरी विधानसभा म 82 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास कार्य मन के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह कुनकुरी म जिला अधिकारी मन के समीक्षा बैठक लीन अउ सरकारी योजना के लाभ जम्मो मनखे मन तक पहुंचाए के निर्देश दीन। बैठका म मुख्यमंत्री ह राजस्व प्रकरण मन के समीक्षा करत लंबित प्रकरण ल समय सीमा म करे के संगे संग अभियान चला के लोगन मन के जाति प्रमाण पत्र बनाए बर किहिन हे। एखर पहिली कुनकुरी म पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ पहिली नक्सलगढ़ के नाम ले जाना जात रिहिस, फेर अब के बेरा म राम वनगमन पर्यटन परिपथ, देवगुड़ी, आदिवासी नृत्य महोत्सव जइसन आयोजन के अउ पर्यटन स्थल मन ल बढ़ावा मिले ले छत्तीसगढ़ के एक ठिन नवा पहिचान बने हे। ओमन किहिन कि राज्य म रोजगार के क्षेत्र म सरलग काम बूता चलत हवय। बिजली बिल हाफ योजना के लाभ लोगन मन ल मिलत हवय। उद्योग मन खातिर उहां के रहइया मन ल निर्णय ले बर पड़ही। ओमन किहिन कि राजस्व विभाग ले संबंधित शिकायत मन ल घलो जल्दीच दूर कर ले जाही। विश्वविद्यालय अनुदान आयोग राष्ट्रीय पात्रता परीक्षा यूजीसी नेट 2022 के तारीख के घोषणा कर दे हवय। यूजीसी नेट के दिसंबर 2021 अउ जून 2022 के परीक्षा ल ए बछर एके संघरा आयोजित करे जाही, जउन परीक्षा ह 8 जुलाई ले शुरू होके 14 अगस्त तक संपन्न होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह एक घांव फेर कोरोना संक्रमित हो गे हवय। ओमन अपन ट्वीट म जानकारी दीन कि दिल्ली प्रवास ले लहुटे के बाद ओमन कोविड के जांच कराइन, जेमा उंखर मन के रिपोर्ट पॉजिटिव आय हवय। श्री सिंहदेव ह किहिन कि अभी उंखर स्वास्थ्य बने हवय अउ ओमन डॉक्टर के सलाह म होम आइसोलेशन के नियम के पालन करत हवय। इही बीच प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 92 ठिन नवा मामला मिलिस हवय। उहें, 95 झिन मरीज ल स्वस्थ होय के बाद डिस्चार्ज कर दे गे हवय। दुरूग जिला म सबले जादा 26 झिन मरीज मन कोरोना संक्रमित पाए गे हवय। राज्य म कोरोना के सक्रिय मरीज मन के संख्या ह बाढ़ के 640 पहुंच गे हवय। उहें, राज्य म कोविड के सरलग टीकाकरण चलत हवय। प्रदेश म अब तक 4 करोड़ 13 लाख 39 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। राजधानी रायपुर म एक ठिन निजी बैंक ले फर्जी चेक के जरिया 16 करोड़ 40 लाख रूपिया ले जादा के राशि निकाले जाय के मामला आगू आय हवय। ए मामला म पुलिस ह दू झिन बैंक मैनेजर समेत चार झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हवय। पूछताछ म आरोपी मन ल बताइन कि दू ठिन प्राइवेट बैंक के मैनेजर मन के संग मिलके ए ठगी के घटना ल अंजाम दे गे हवय। रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बताइन कि आरोपी मन के पास ले 84 लाख रूपिया बरामद करे गे हवय। ए मामला के आने आरोपी मन के तलाश करे जावत हे। एसपी ह बताइन कि ए बैंक के एक झिन कर्मचारी ह थाना म रिपोर्ट दर्ज कराइन कि छत्तीसगढ़ राज्य कृषि मंडी बोर्ड के खाता ले फर्जी तरीका ले करोड़ों रूपिया निकाल के आने-आने बैंक खाता मन म ट्रांसफर कर दे गे हवय। एखर बाद पुलिस ह जांच शुरू करिन अउ हैदराबाद ले दू झिन अउ रायपुर ले पांच झिन आरोपी मन ल गिरफ्तार करिन। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म दू झिन नोनी मन समेत तीन झिन लोगन मन के मौत होगे। उहें, 20 ले जादा लोगन मन ह घायल होगे। जानबा के मुताबिक, कबीरधाम जिला म पंडरिया विकासखंड के पोलमी गांव के तीर म काली संझा प्रयागराज ले आवत यात्री बस ह अपन नियंत्रण ल गंवा के खाई म गिर गिस, जेखर ले दू झिन नोनी मन के मौत होगे अउ 20 ले जादा लोगन मन ह घायल होगिन। बस म तकरीबन 60 यात्री मन सवार रिहिन, जउन मन सुल्तानपुर ले बिलासपुर लहुटत रिहिन। घायल मन ल कुकदूर गांव के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र अउ पंडरिया के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घटना के जानकारी पाए के बाद जिला प्रशासन ल तुरते राहत पहुंचाए अउ घायल मन के उपचार करे के निर्देश दीन। उहें, जांजगीर चांपा जिला के अकलतरा म तेज रफ्तार ट्रक ह दुपहिया सवार एक झिन गुरजी ल टक्कर मार दीन, जेखर ले उंखर मउकाच म मउत होगे। अब थोड़कुन समाचार सार म। कोरबा म काली भारतीय जनता पार्टी के आने-आने मंडल मन म आपातकाल के दौरान मीसाबंदी कानून के तहत जेल म बंद करे गे लोगन मन के सम्मान करे गीस। जशपुर जिला के पंडरापाठ चौकी के भड़िया गांव म पहाड़ी नाला म काली एक झिन महिला अउ उंखर दू झिन लइका मन बोहा गीन। जानबा मिले के बाद रेस्क्यू टीम ह एक झिन बच्चा के शव ल काली संझा बरामद कर लीन। उहें, महिला अउ एक झिन आने लइका के शव घलो आज बरामद कर ले गे हवय। महासमुंद जिला के कोमाखान पुलिस ह टेमरी के पास एक गाड़ी ले 280 किलोग्राम गांजा जब्त करिस, जेखर कीमत तकरीबन 56 लाख रूपिया बताए जावत हे। ए मामला म पुलिस ह तीन झिन लोगन मन ल गिरफ्तार करिन हे। अउ स्वर्गीय राजेश गंजीर के स्मृति म चौथा राज्य स्तरीय कराटे प्रतियोगिता आज ले धमतरी के इंडोर स्टेडियम म शुरू होइस। ए स्पर्धा म दुरूग, बिलासपुर, भिलाई, बेमेतरा, रायपुर अउ राजनांदगांव के खेलइया मन भाग लेवत हवंय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म राष्ट्र के युवा मन ले लोकतांत्रिक मूल्य ऊपर विश्वास बनाए राखे के करिन आह्वान। प्रदेश के विशेष पिछड़ा जनजाति के शिक्षित युवा मन ल उंखर योग्यता अनुसार तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के पद म सरकारी नौकरी दी जाही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। अउ प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना मन म तीन झिन लोगन मन के मौत, 20 ले जादा लोगन मन होइस घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।